Audio Jungle. Audio Jungle. उंदूर स्वतार आंकीर ऑपरेशन वेगोच, 2-3 दनच वियेच, तरी भी वो आत उपस्थित छ। प्लीज प्रमिला ताई, तम उभे रेळो। 2-3 दनच वियेच, पण मोहो कोनी आवरो। ऑपरेशन वेर नंतरही वो आता उपस्थित वियेच, तो म उंदूर शब्द सुमनेती स्वागत करूचू। धन्यवाद प्रमिला ताई। आसोच प्रोत्साहन हमनेन नेहमी मळणो। तो अब वेळ आवगीच अध्यक्षीय भाषणेर। आपणे अध्यक्ष महाराज स्वतः तो रातदन मेहनत करत, म्हणजे आपण तो आबे लगू सांभाळेनच आयच, पण ओर सोबत मन काई केरच, स्वतः तो करचच करच, पण भेनोईन बी त्रास दच। चालो आता, चालो वत, कारण बाकीर महिला मन ई काम छ, ऊ काम छ, असोच। मन जर फोन किदी, ताई मन कॉलेजेम जायेर छ, ताई मार आज ड्युटी छ, ताई मन पेपर चेक करेर छ, पण किंवा इतर महिलान जर के, वो बी ईच कारण करच। तो स्वतः निकळी बिचारी, आपण बॅग लेलदी, ई लायर छ, शाल लायर छ, बुके लायर छ, गिफ्ट लायर छ, आणि ओर सोबत भेनोईन बी त्रास दच। आणि ओरेती म लताताई सोबत भेनोईन बी आभार मानूचू की वो हमनेन सतत मार्गदर्शन करच। बॅनर लगाय आता अबे लगू वो वेते तयारीन, ई करो, ऊ करो, ओर सारू। धन्यवाद भेनोई। तो अध्यक्षीय भाषण करे सारू म मार भेन कम याडीन बलावचू, सो लताताई राठोड इंदून। कारण वो नेहमी याडीन अंगू माया करच। काई चालरोच अब, काई कररीची तू, स्वयंपाक किदी क कोनी, अन काई बणाई, काई खादी, दने माई चार पाच फोन तो रचच। आणि हा, विशेष म्हणजे लताताईर एक केसरीक वात छ, लताताई हरेक वात विचारच, आब ई करू काई, आब ऊ करू काई, गिफ्ट लावू काई, शाल लेन गी, वतेती व्हिडिओ कॉल किदी, सुरेखा ई शाल लियू काई, गिफ्ट लेन गी, सुरेखा ई गिफ्ट लियू काई। म कूचू लताताई, म ताती नानकी छू, मन काई ताती जास्त काई समजेनी। कोनी, तू चार लोकुम रीची, तोन मालम छ। लताताई, मन तार अतरा कळेनी, पण तरी बी उंदूर अतरा मोठो मन छ की हरेक वात विचारे, बॅनर हानू छापू काई, ई फोटो आत लगावू काई, ऊ फोटो आत लगावू काई। धन्यवाद लताताई, तम मन अतरा म्हणजे एक प्रेम दोचो, जेरेती म तमार खूप खूप आभार मानूचू। लताताई आपणेन मार्गदर्शन करिये, आस म उंदून विनंती करूचू। महाराज की, संत सेवालाल महाराज की। आराध्य संत श्री सेवालाल महाराज, कुळीप ध्यान रकाडेवा याडी जगदंबा। गोरू परेरो हरो भरो रकाडेवाळो वसंतराव नाईक साहेब, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, ए दुशेर स्मृतीन वंदन करूचू, नमन करूचू। आणि आता जे आज आपण पामण बला मेलेचा, वसज हमार व्यासपीठे बेटी जोकोळ, हमार सीमाताई, जे आज राष्ट्रीय बंजारा परिषदेर प्रदेश अध्यक्ष करन काम कररीच, वसोज ऊ भाजपेर तालुका महिला आघाडी अध्यक्ष सुद्धा करन काम कररीच। सीमाबद्दल तो बोलेर खूप छ। एक नानकी भेन छ मार, सीमान जना म काडी ती, सीमा लिक गरज छ, आपणे सरीक महिलार बार लिकळेर। तो आज सीमार खरोखर मन अभिमान वाटच की सतत रोज कामेम रच ऊ। एक दन आसो छेई क ऊ घर रेच करन। वसज हमार रंजनाताई अतिशय सुंदर, बोलेरी वक्ती एकदम हासन। काई कररी ताई, ओरो पहिलो शब्द एकदम पहिले खळखळ हासलच आणि ओरे नंतर वातेन सुरुवात करच। ओर बी म आता आईजेर ओर म धन्यवाद करूचू। वसज हमार समना कल्पनाताई, ओ अतरा दुरेती वंदून म नेहमी केऊ करती ती, ताई हम बंजारार महिला हम एकत्र वाचा, आपणी गोरमाटीरी महिला हम कार्यक्रम कराचा। ताई नेहमी कार्यक्रम देखू कर, पण ओ तर आस परिस्थिती छ, पुन्हा के तो सब वेगवेगळे ठिकाणे पर छ। आणि वो तो गोरमाटीर वंदून गंधच छे, से मराठी लोकूतीच वंदूर संपर्क छ। छ ढेर, पण वतरा काही जाणो वेनी, कारण वो बिझनेस करच, ओरेती वंदूर वतरा जाणो वेनी। तो तम एकदा आव, कारण वस हमार कल्पनाताई आये, वंदूर बी म खूप धन्यवाद करूचू। वसज हमार समदा म्हणजे मार बोडीर याडी अविताताई जाधव, वो बी I. आणि वसो वंदू बरोबर आईच हमारी गीताताई राठोड आणि हमार नानकी समदा नीताताई जाधव। उंदुर भी मने कनती खूप खूप धन्यवाद करू छू। वसज हमार कल्पना जे म्हणजे मार नानकी दरवाणी छू। ओर बद्दल जास्त बोलेच करन ओर लारती बोलरी छू। कनाई काई के, की आयची काई कल्पना, आज आपण पोहरादेवी आवचू नी ताई, आती भी कनाई मान सन्मान कनाई लागेनी। वस हमार नानकी दरवाणी कल्पना राठोड जे ओंदुर घरेर भिया छ, वो राष्ट्रीय अध्यक्ष छ। वेत्ते आब वो हमार राष्ट्रीय परिषदे सल्लागार करन काम कररे छ। आज हमार नानकी भेन कल्पना, एर भी म खूप मने कनती धन्यवाद करू छू। वसज हमार शर्मिला ताई, हमार वहिनी छ, वो वेळे माईती वेळ काढताणी, वो पुनान रच, कनाई छोरा कन रच, कनाई अकोलान रच, वो भी आज हमेन वेळे पर मळगी, ओर भी म खूप खूप धन्यवाद करू छू। वसज हमार उषा ताई, चार चार छोरीन नोकरी लगान घडावा, वस उषा ताई हमार आवच ढेर, पण प्रोग्रामे वेळे प आव जाच। कनाई कनाई देदच मीटिंग एन चाट। वस हमार उषा ताईर भी म खूप खूप धन्यवाद करू छू। आणि मारी लाडेरी छोरी केतो, जे सुरेखा, मार नानकी भेन अतरा आचो सूत्र संचालन कररी छ की ओर म खरोखर म्हणजे अतरा मने कनती आभार मानू छू की ओन केर कामच छेई, अतरा सुंदर आसो सूत्र संचालन किदी छ। वसज मार नानकीच बोडी, एकदम छोट बोडी छ मार, कती भी ओन दाबलो, वस मार छोट नानकीच लाडेर बोडी, वस मार अश्विनी अतरा सुंदर प्रस्तावना करच, ऊ तो ऑलरेडी हुशार छच। पण मन विचारच, काकू आत काई करू? बेटा तोन काई केव लागच, कर तार मनेती। ओर भी म खूप धन्यवाद करू छू। आणि वसज आब हमार आभार प्रदर्शन करेवाळ छ कल्पना, ओर भी म मने कनती धन्यवाद करू छू। आणि आता आई जो कोण मारी शे भेन, रेडवाती आई जो कोण मारी भेन आणि अकोला माईरी शे मारी भेन, मारी महिला भगिनी, एंदूर तमार शेर म शब्द शून्यती स्वागत करू छू, स्वागत करू छू। शेन लता राठोडेरो जय सेवालाल। आपणेन मालमच छ की आपण ई जागतिक दिन, महिला दिन का लेरी छा? आपण कनाई घरेर बार पडीती कोनी। तमनेन मालम विय, आज दापकी रोडेती तो खडकी तांडा ताणू शे महिला एकत्रित वेरी छा। का वेरी छा? ए जागतिक महिला दिने निमित्त वेरी छा। आज आपण कनाई हानू एकमेकेन भेटीती कोनी। मार मने माई नेहमी संकल्प रच की मारी महिला कू सक्षमीकरण विय, मारी महिला कू कनाई अबला न रेन चाय, मारी बंजारारी महिला पण वाघण रेन चाय। ई मार मने माई सारको विचार रेतो तो। करन म एक खूप मोठो संकल्पना किदी की म मार समाजेरी महिलान बार काढेवाळ। मारी महिला जना आज कती जागतिक महिला दिन वेरो तो बंजारा समाजेरी महिला हानू कोंटाम बेसन देखती ती। ई तमनेन हमनेन शेन मालम छ। तमनेन कनाई व्यासपीठ कोनी मळो, कनाई स्टेज कोनी मळो। ई स्टेज उपलब्ध करन फक्त मार बंजारा महिलान देर मन। करन म ई स्टेज उपलब्ध करन दिनी छू। अकोला जिल्हामच कोनी, तो पूरे महाराष्ट्रेम सुद्धा म ई काम करी रबाई छू। पूरे महाराष्ट्रेरी महिलान म बार काढेर काम किदी छू। रात दन, दन कोनी, रात कोनी, कानेन मोबाईल लगान काम करती ती, तरी मार महिलान बार काढी छू। तो आज प्रत्येक महाराष्ट्रेरी महिला छेनी काई, प्रत्येक जिल्हारी महिला बार निकळगी छ। आज हमार कुणसी जिल्हारी महिलाती ओळख कोनी वेती। एर कनती नंबर ल, ओर कनती नंबर ल, जे कर्तबगार महिला छ, ओ महिला तो म पूछी छू, ओन ये शे वात की छू की आपणेन बार निकळणू गरजेर छ। आज जना तम सक्षमीकरण रियो, जना तमार छोरी पर अत्याचार विय, तमार बाई पर अत्याचार विय, जना तम एकजुटीती हुबरियो, जना आंगेर लोक दबेवाळ छ। कारण आज आपणेन ई काळेर गरज वेती। कारण आज छेनी काई प्रत्येक जिल्हा माई, प्रत्येक जिल्हाम देखो तो महाराष्ट्रे माई महिला आज बार निकळगी छ। काई न क तो छोटे खानी प्रमाणेती क, 100 महिलाम कानी क, पण ओंदुरो जागतिक महिला दिनेर कार्यक्रम कररी छ, ओंदुरो कुसो तरी छोटो मोटो कार्यक्रम कररी छ आणि बार पडगी छ। ई आपणे सारू शेती मोठ वात छ। ओर सारू तम बाईयो, ई आपण से नेहमी बहाना लगावचा। मारो एमाई उद्देश छेई, मन इलेक्शन लढेर छेई, मन कुसो राजकारण करेर छेई, मन बकम वापर आहे, पण मन जायेर छेई, फक्त मन तमा सारू लढेर छ, तमा सारू काम करेर छ, कारण म आतरा मोठो झटका लू छू। पूर्ण झटू छू, पूर्ण रात दन तमने फोन करू छू, काई कररी छो, कुकरन कररी छो, शेन कन्व्हिन्स करू छू, कार्यक्रमेन आव, कार्यक्रमेन आव। कार्यक्रम हाई करो। तमनेन व्यासपीठ मळान देर काम फक्त म कररी छू। कारण तमनेन ईच केर छ की प्रत्येक वेळा तम निमित्त मत लगाव, कारण आपणो ई शेरोज व्यासपीठ छ। मारी एकलीरो व्यासपीठ छेई, मन एकलीन बार जायेर छेई, मन कमीत कमी 2-3 साले माई 10 लता तयार करेर छ। आज अकोला माईती 10 लता तयार वेगी, तो अकोला जिल्लार कोई हात पकड़ेवाळो छेई। चार पाच तो वेगीच लता तयार, पण आजी चार पाच लता तयार वेगी, तो और 10 लता तयार वेगी, तो 11 लता, आता 100 लता तयार वेन चावच। ई मारो मोटो संकल्प। 10 महिला जर 10-10 काढी, तो 100 लता तयार विय जात नक्की, कारण मन पूर्ण खात्री छ। कारण तमने सेन जीव तोड तोडन ईच केर छ की तमने जागतिक दिन काई मारे एकली स्वार्थ छेई की मन तमने नचाय छेई, तमने कनाई व्यासपीठ मळो तो। आज मन कल्पना केला, ताई मन खूप जून आठवण आवगी। म गॅदरिंगेर वक्ती आंगेर दन तयारी करती ती, बंगडी लाती ती, टिकली लाती ती, ड्रेस काढती ती। आज मन मारो बालपण आठवगो, जना मन आत छाती माई खूप आचो वाटो। अतरा मार हृदयेन अतरा आचो वाटो, ऊ के बरोबर ठीक छ कल्पना, म करन फोन मेल दिनी की आज मारी भेनेऊन, आज ये मारी भेन छेनी की अतरी सुंदर तयारी करन बेटी छ, तो के ईज मारो मोटो हाई छ। करन पण तमने सेन केर छ, तमा माई काई छेई काई, तम काई मराठीर महिला माई सब हाई छ काई, तम बी टॅलेंट छ, पण तमारो सब दबरो तो एन कारणीभूत आपण से छा, आपण मनक्या छ। आपणे महिलान कोई बार कोनी काढते ते, ई तमने मन बार काढेर छ। कारण ई काम म ताकतेती कररी छू, केती चमकेर छेई, लतान रातेर 2 वाजताई फोन लगाव, लता वोत हजर वेजाय। जेतो मार जीवेम जीव छ, म बंजारा समाजेर महिला सार काम करेवाळ छू, फक्त बंजारा समाजेर महिला सार काम करेवाळ छू। कारण म तमने सेन केर छ भाईयो, की केनी फक्त वाट मत देखती जाव। जना मार मेसेज आवगो, तो खरोखर अंतकरणेती आती जाव। ईज मन मार खूप मोटो आनंद वाटिय। ईज मार सेती तमार जे तमार हाई छ, मार सत्कार छ, ऊ मन स्वीकार्य। कारण म तमने सेन एकदा पुन्हा कूछू की एरे नंतर मेसेज वाचे बरोबर तयार रो, कहा तमने चायनी काई, एकदम तमा सारू चायनी काई। जागतिक महिला दिन आपण ये निमित्तेती एकत्र आरी छा, से जेर जेर घर खारी छा, पीरी छा, पण आज तम से आज एकत्र भेळी छो, तो कतरा आचो वाटरो छ। कतरा आचो वाटरो छ ई आपणे सेन की आपण प्रत्येक वेगवेगळे गामेती यायच, वेगवेगळे गामेरी छा, कोई एके खानदानेरी तो छेईच नी, आपण एके याडीरी तो बेटी छेईच नी, सब अलग अलग याडीरी बेटी छा। आणि आज आपण आता भेने नंगू रेताणी कार्यक्रम कररी छा। कारण तमने सेन हात जोडन विनंती छ, खूप वेळ लूनी, खूप बोलेर तो र, पण मन खरोखर तमने गॅदरिंगे नंगूच तमने सजान मन देखेर छ। मार कल्पना मार भेन हानू की, तो मन खूप अतिशय आनंद वेगो की ताई मन मार जुने दन आठवगे, म गॅदरिंगे नंगू पूर्ण तयारी करन आयेवाळ छू। आणि खरोखर म तमार सेर खूप मनेकनती आभार मानू छू। वसत मार सुरेखा बाई आणि मार अर्चना, मार अर्चना तो काई कू बापू, रात दन बेटा, ई करेर छ, ऊ करेर छ, अर्चू धाटीच, चाल मामी, म आऊ छू, टेन्शन मत ल मामी। रातेर 11 वाजे तो मन फोन करन कच, मामी तू बाटी खादी छी कोनी? ओन मालम छ, बॅनरेर वक्ती एक दन कोनी, तीन दन लागच जोको। ओन दकाळी म, बेटा देख, कतरा दन लागच ये बॅनरे सारू। पहिले दन फोटो देवण लागच, दुसरे दन करेक्शन करण लागच, तिसरे दन जाताणी पूर्ण जत वत लगायर काम करण लागच। ऊ देखीच, ऊ पूर्ण मार काम देखरीच, कारण ओन मालम छ, कारण ओर जना गम भरागे। खरोखर म तार बेटा, मनेकनती तार आभार मानू छू, तू मार सोबत नेहमी हानूज र। अब चार पाच तो लता तयार वेगी छो, आजी पाच बाई लता काढ नाकी, की तम 10 वेताणी 100 करेर छ। ईज तमाकनती मन अकोलावाळी महिलाकनती आशा छ। ओसो हमारी से भेन आई ओंदुर म मनेकनती खूप खूप धन्यवाद करू छू। आणि सुरेखार तो खूप धन्यवाद करू छू, अश्विनीर धन्यवाद करू छू, अर्चनार आणि से मारी भेनेरच धन्यवाद करू छू। अतरा बोलन म थांबू छू। जय सेवालाल, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेब की, वसंतराव नाईक साहेब की। जोरान टाळी वेजाय दो। आणि एक तमने छोटोसो रेगोच मारो, आपण एक बंजारा, तमने पैठणी चावच नी, पैठणी, पैठणी, जे पैठणी साडी, निमाताई, तमने नी मीटिंग लेवण लागिय, तम गोरक्षण रोडेवाळी लेलो मीटिंग, आणि ई खरोखर म्हणजे फक्त आपणी ये जे भेन बेटी छा नी, ये माईतीज ई पैठणी मळेवाळ छ। ओर सारू शिल्पा सारू सुद्धा जोरात टाळी वजा। ऊ आपणे सारू ई संकल्पना लाई छ आणि फक्त आणि फक्त बंजारा महिला सारू लाई छ। शिल्पा, 1 मिनिट उच स्टेजेप डिग्र्या। आणि मार भेन नानकी सुरेखा ओर स्वागत करिये एक पुष्पगुच्छ देताणी, कारण वो आपण पैठणी देवाळ छ तो ओर सत्कार करणो गरजेर बी छ नी, कारण ल जोरे टाळी वजा, जोरे। सेवालाल महाराज की। तो ई लकी ड्रॉ माई आपणेनु जे पॅड छ खरोखर खूप। म फिजिक्सेर लेक्चरर छू, जेरेती एक फिजिक्स वेजाय। Smile is the electricity. Smile is the electricity and life is the battery. Whenever you smile, the battery gets charged and beautiful day activated. So keep smile and clapping. एक वेळा टाळी वजाव, चार स्टेप आहे। 1, 2, 3, 4. वो नुसार एक, दोन, तीन, चार। क्लॅपिंग। 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. जोरती वजाव, अजून जोरती। 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. धन्यवाद। येती बी आपण ब्लड सर्क्युलेशन वच। टाळी का वजावचा आपण? की आपण ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित वच करन। आरती।